बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन व आलिहि तय्यबीन अत्ताहिरीन अल मासूमीन अल मज़लूमीन व लअनु दाइमु अला अअदाइहिम मलऊनीन। अम्मा बाद फ़क़द क़ाल अल मासूम अफ़ज़लुल अअमाल अल इंतज़ारुल फ़रज। सामीन नाज़रीन मोहतरम, असांजी गुफ्तगू ग़ैबत कुबरा में मोमिन जूं ज़िम्मेवारियुनि जे उनवान सां आहे। मासूमीन अलैहिस्सलातु वस्सलाम इन ग़ैबत कुबरा जे दौरान जेके मोमिननि जे लाइ ज़िम्मेवारियूं ॾिनियूं आहिनि, उन में वॾे में वॾी ऐं अहम ज़िम्मेवारी हिकु ई ॿुधाई अथनि। उहा आहे पंहिंजी आसानी यानी फ़र्ज यानी महदी जो इंतज़ारु करणु। इमाम ज़माना जो इंतज़ारु ई मोमिन जी ज़िम्मेवारी आहे। हाणे इंतज़ार जूं फ़र्क़ूं आहिनि। इंतज़ारु वसी आहे। जेकॾहिं सही नमूने सां इंतज़ारु थी वञे त ग़ैबत जी ज़िम्मेवारी सम्झो त मोमिन पूरी करे छॾी, ऐं इहा ज़िम्मेवारी पूरी करण ई इन जो सबबु बणिजंदी जो इमाम जो ज़ुहूर थी वञे। वॾे में वॾी ज़िम्मेवारी आहे इंतज़ारु करणु। हाणे असुलु इंतज़ारु नथो थिए। हक़ीक़त इहा आहे, जॾहिं बि कंहिं शइ जो इंतज़ारु कयो वेंदो आहे, फितरी शइ आहे, त इंतज़ारु करण जो मतिलबु इहो आहे जंहिं शइ जे लाइ इंतज़ारु थो कजे उन लाइ तयारी मुकमल हुजे। हाणे एतिरा घणा मिसाल ॾिजनि, सिर्फ़ु इहो सम्झिजे त मिसाल रेलवे जी स्टेशन ते को माण्हू ट्रेन जे इंतज़ार में वेठो आहे त थेलो घर विसारे अचे, कपिड़ा सुठा न पाए अचे ऐं ईअं अची स्टेशन ते वेही रहे, टिकेट न वठे, त इहो इंतज़ारु कोन्ह चइबो। इंतज़ारु इहो आहे त जेको जंहिं शइ जे लाइ इंतज़ारु कजे पियो उन जी पूरी तयारी हुजे। माण्हू घर में वेठो आहे, कंहिं महिमान जो इंतज़ारु पियो करे, घर में खाइण पीअण लाइ का बि शइ न रखी अथई, पर इंतज़ारु पियो थिए। इंतज़ारु कॾहिं बि ईअं नथो थी सघे। इंतज़ार जो मतिलबु इहो आहे त जेकॾहिं कंहिं शइ जो इंतज़ारु थो कजे त उन शइ जे अचण जी मुकमिल तयारी कजे। इमाम ज़माना अलैहिस्सलातु वस्सलाम जो इंतज़ारु करण में मेन शइ इहा आहे त पहिरीं ॾिसिजे त इमाम ज़माना जेको ईंदा, तशरीफ़ फरमा थींदा, ज़ूर फरमाईंदा, त उहे कंदा छा। मौला अहिड़ी हुकूमत क़ाइमु कंदा जंहिं हुकूमत जो लाज़िमो इहो आहे त यमलउल अर्ज़ क़िस्तऊं अदला। अहिड़ी हुकूमत हूंदी जंहिं हुकूमत में ज़मीन अदल ऐं इंसाफ़ सां भरिजी वेंदी। कमा मुलियत ज़ुल्मन व जोरा, जीअं ज़ुल्म ऐं जोर सां भरियल हूंदी। माना इमाम असर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जो ज़ुहूर थियण खां पोइ जेका हुकूमत क़ाइमु थींदी उहा अदल इंसाफ़ वारी हुकूमत हूंदी। हाणे मोमिन जी ज़िम्मेवारी आहे इंतज़ारु कर। त इंतज़ारु कीअं करे? इंतज़ारु ईअं करे जो पंहिंजे पाण खे अदल इंसाफ़ जी हुकूमत जे लाइ आमादा बनाए। अदल इंसाफ़ जी हुकूमत जे लाइ आमादा बनाइण लाइ जेकॾहिं कंहिं मोमिन खां पुछिजे साईं तव्हां आमादा आहियो, पहिरीं चवंदो हा साईं असां छो न आमादा आहियूं। ज़ालिम परेशान थियनि, असांजी कहिड़ी परेशानी। साईं जेकॾहिं ज़ालिम परेशान थियनि त उहो ॿुधाए पोइ ज़ालिम आहे केरु। हिते त हर को चए थो त असां मज़लूम आहियूं। ओ वॾे बादशाहनि शहनशाहनि खां वठी मुल्क जो को शहनशाह आहे उन खां पुछो, उहो चवंदो साईं असां मजबूर आहियूं, असां फलाणे मुल्कनि जे ज़ेरे ताब आहियूं। वरी उन खां पोइ पार्लियामेंट जे मेंबरनि खां, वज़ीरनि मुशीरनि खां पुछो, उहो चवंदो साईं असांजी हुकूमत जेके अहकामात जारी करे असां मज़लूम आहियूं। वरी हेठियनि खां पुछो, हर को मज़लूम आहे। इन अलावा उलमा हिकिड़ी हिकायत था पेश कनि, ॾाढी सुहिणी आहे, जेका सम्झण लाइ ॾाढी आसानी बनाईंदी। यानी हीउ जेको ज़ुल्म आहे ऐं जेको अदल आहे इहो निस्बती आहे। ॿ शख़्स हुआ, कंहिं घर में चोरी कयूं, चोरी करण खां पोइ सामान खणी अची रस्ते में कंहिं जाइ ते वेठा। हिकिड़ो कुझु ताज़ो तगड़ो हो, ॿियो थोरो कमज़ोरड़ो हो। त उन तगड़े ताज़े हुन कमज़ोर खां माल घणो पे खणणु चाहियो, हुनखे थोरो पे ॾिनई। उन साॻे जेको घटि खणण वारो, माल खणण वारो चोर हो, उन जी दाहूं कयूं, साईं मूंसां ज़ुल्म थी वियो, मूंसां कहर थी वियो। हाणे इन चोर खां केरु पुछे त जेॾीमहिल तव्हां खाट रहियो हो, जेॾीमहिल तव्हां कंहिं ग़रीब जो घर लुटियो हो, ओॾीमहिल तव्हांखे ज़ुल्म ॾिसण में न पिया आयो। जॾहिं हाणे तोखां उन चोरी जे माल जी तक़सीम में मसइलो थो थिए त हाणे चईंदो त ज़ुल्म आहे। इन जो मतिलबु इहो आहे त हर शख़्स जॾहिं ज़ालिम आहे उहो कंहिं न कंहिं हिसाब सां मुमकिन आहे मज़लूम बि हुजे, ऐं जेको माण्हू चए थो आउं मज़लूम आहियां उहो कंहिं न कंहिं एतबार सां मुमकिन आहे ज़ालिम बि हुजे। हाणे जॾहिं अदल ऐं इंसाफ़ जी हुकूमत क़ाइमु थींदी न, त उन में नंढा ज़ालिम बि मौला जे इताब हेठि ईंदा, सज़ा जे हेठि ईंदा, ऐं वॾा ज़ालिम बि मौला जे सज़ाउनि जे हेठि ईंदा। त इंतज़ार जो पहिरियों मरहलो इहो आहे त इंसानु इंतज़ारु करे। उहो इंतज़ारु ईअं करे जो इमाम ज़माने जी जेका हुकूमत क़ाइमु थींदी उन जे लाइ पंहिंजे पाण खे तयारु करे। पहिरीं गुफ़्तगू इन जाइ ते पुगी, इंशाअल्लाह अॻिते वज़ाहत ॿियनि क़िस्तनि में थींदी। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि।